मगधी वॉइस के जितना भी दर्शक है सबको सादर अभिनंदन, सादर प्रणाम। अरे अभिनंदन के मारा गोली। अरे ये क्या बोल रहे हैं आप? अभिनंदन अपना देश का आन शान है। अरे कहे के मतलब हार्दिक के मारा गोली है। अरे हार्दिक को क्यों गोली मारिएगा? वो तो अभी गोरी मैम के साथ शादी करके आया है, सगाई करके। अरे आप बुढ़वा के एकदम उल्लू है रे। अरे कहे के मतलब प्रणाम पाती के मार गोली, कहे की गोली चल गले घरे। हां गोली चल गले, गोली। अरे एक धूर जमीन ला, नल्ली निकाले ला, जमीन ला। अच्छा तो तो बराबर होते रहा है गांव भर में, कौन बड़ा बात है? बड़ा बात यह है कि गांव गांव में गोतिया गोतिया मार हो गए और कह रहे कि परमाणु बम मार देबे। अरे तो गोतिया में मार हो गए तो तोरा का जेते हो? जाना सुता ना चुपचाप। ए मारबो ना फेंक के मोबाइलवा त मुंह में फूट जेतो बन में ते। अरे गृह युद्ध हो गेलै रे, घर युद्ध हो गेलै, ग्रामीण युद्ध हो गेलै। हां और कह हां इको जन बुढ़बा के सुन चुपचाप खड़ा रहा। अच्छा ग्राम गृह युद्ध में तो ने इतना बौखला लोन जाके देखो ना यार ट्रम्प के। हां ट्रम्प के देखिए तोर मौसा हथिन ट्रम्प बन में तेज। अरे कह रहले बम मार देबी परमाणु, इको मतलब है। हां छोटा छोटा बात में परमाणु में बम निकाले लगा। हां परमाणु बम ना होई जैसे लाठी हो गेलै महंत जी के हैं समझ ये ना लेता। हां तेरी के पाकिस्तान हो रहले तू रे। हां जब ना तो परमाणु बम के धमकी पाकिस्तान देते रहा है। एगो ई त ग्राम युद्ध छिड़ गेलो अपन गांव में। अच्छा ऐसी एगो गृह युद्ध छिड़ल हो अपन देश में। हां देखे रहलु है कि मार पुलिस के माथा कपार फोड़ देलकै, पुलिस मार के माथा कपार फोड़ देलकै। हां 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 सुनबे के लिए देखे रहलु था का वाला प्रोटेस्टवा जो होले हल कहीं शांति ना आई हो ना का बताइयो। अरे तू देश के छोड़ा विश्व युद्ध होए वाला हो महाराज। विश्व युद्ध तो होई नहीं। हां तब तोरा ना मालूम होगा। हां कौची ऊ जे ईरान में जे मार देलकै ओकरा कासिम क्या नाम हलै पूरा नाम हमरा याद ना पड़लो बढ़िया से। कासिम सुलेमानी के मार देलकै, मारिया देलकै कि खत्म कर देलकै एकदम में। तब तू बड़का आदमी हली जी ना ता अमेरिका के को बीमारी हो ना। हाँ। ओकर जे नजर तू ना कि हमरा से ऊपरे जा रहल है। हाँ। ओकरा दंड जे है तो कि कहीं से खोजियो के मार देतो। तो जापान पर वही चक्कर में कब बम परमाणु बम मार देलकै लिटिल बॉय ना। तो समझे द्वितीय विश्व युद्ध में जे हिटलर जे बढ़े लगले आगे। अच्छा जापान भी साथ हले जर्मनी जो रे। हाँ हाँ तो जर्मनी या जापान जब बढ़ने लगा तो अमेरिका को बुझाया कि अब जब तक जापान को नहीं रोकेंगे कोई उपाय नहीं है। अच्छा। बस वो जो है सो कि पहला बम जो है सो कि हिरोशिमा पर गिरा दिया। हाँ तो your पहला बहुत जावे भाई। अच्छा तो जापान बौखला गया होगा कि तुम बम किसे गिरा दिया जी। अब तो बेचारा करता का इसके पास तो था नहीं जब अभी कार्रवाई के लिए। अब जो है सो कि पाकिस्तान अमेरिका सोचा कि ये काम करो दूसरा नागासाकी पर भी बम लगले गिरा दिया। किसकी लड़की पर? लड़की पर नागासाकी रे नागासाकी। अच्छा ठीक है नागासाकी और हिरोशिमा पर बम गिराया। बस समझो कि वही द्वितीय विश्व युद्ध का समापन। तू सब छोड़ा एक आध को बम हो आओ ना भाई हमरा ही कहां से ना तो होता कहूं से हमरा एरा पर मारे के तू नागासाकी के का तो केकर लाइकी पर सुना दे एरा ना। तो अबरी ट्रम्प साहब अच्छा घर में बहना भेजल का है। हां ईरान में। हां त ईरान मान ले कि कुछ न करते। अच्छा आई इतना तो कहिए सकाई नहीं हो। हां कि मगर मरल मक्खी के टांग का वाला और तोड़ा कच्चा सूता। हाँ। मैं तो बड़ा अभी राजपूता। हाँ। ये तो कहिए देते। देखो ये सब ना कहता है अपने काबिल है ईरान। हाँ काबिल तो है ना। एक आध को कबिलाठ भी मिलिए जी थी नोरा साथ देवे वाला। बगले में चोंग साहब कबिलाठ ले बैठले ना वो तो काबिल के। हाँ समझ रहलु है ना। हाँ समझ गेली समझ गेली। किम जोंग जे हथिन ना। किम जोंग नॉर्थ कोरिया काबिल और कबिलाठ। हाँ वो काबिल के अथी अथी। हाँ तीनों मिल जाएगा भाई एक बार अमेरिका के ध्वस्त कर दे। कुछ कह रहले कौची रे मोटका के लेकिन देखे बड़ी मजा आओ। हां तोरे नहीं लगवे कर एकदम तोरा क्या कैसे ऐसे हो जाओ। ये क्या बोल रहे हैं आप? ना तो दोनों ट्रम्प से भेंट होले तो ओकरा तो ये क्या बोल रहे जो ही तो सुन रहे हैं सही ना। तो ट्रम्प पहले भेंट करे ओरा से कुंभ कुंभ में से दोनों के भेंट हो गया। युगलवा कोई नहीं है जानते हैं युगलवा किम जोंग के चेहरा भाई है। लगा ई गोल मटोल। हां बिछुड़ गेल जी। अच्छा बिछुड़ महाकुंभ होले ना इलाहाबाद में। कुंभ में छोड़ गया। कुंभ में छोड़ गेल ना तो एक बात है कहीं बलिया कटा ले पीछे से हाँ। तो ओकरे लिए लगवे करते एकदम आओ का। अच्छा एगो बात था मेरा से बात कर रही है परमाणु बम भी मार दे तो कोई ठिकाना ना हो। ऐसे कह रही हो कि बम उम के जुगाड़ होए तो दा हमरा एरा खत्मे कर देई। अरे तब विश्व युद्ध पहला तो हमरा पे का आगला? विश्व युद्ध पर काहे न रहूं रहा हो तोरा पर ना आइबो तोरा पर ना आइबो लेकिन लेकिन एक बात है। तृतीय विश्व युद्ध होए वाला है ऐसा संभावना व्यक्त कइल जा रहल है। ओकर कारण है कारण है कि ईरान के जे मर्डर जे किया उसका। हाँ। से वहां के प्रशासक बहुत गर्म है ट्रम्प पर। ठीक है अब होते ही ना विश्व युद्ध, खाली ई कहल ना कि जे जे बादर गरजा है ना वो बरसा ना है। देख महाभारत काल वाला ई युद्ध ना होते ना, ई युद्ध होते ना तो सबसे ज्यादा जैसे कि मेराइन युद्ध होते। अच्छा, समुद्र में, हाँ पानी में युद्ध होगा। अच्छा, सबमराइन। अमेरिका सबसे ज्यादा बलिष्ठ है एकरा में। अंकल, लेकिन आजकल रसिया के पास एगो ऐसा अस्त्र आ गया है पनडुब्बी, जिसका कोई जवाब नहीं है अमेरिका के पास। हाँ अंकल, एगो बात बताइए, मराइन युद्ध होगा तो सब ओकरा में तैर तैर के जावेगा। बड़ी मजा आई जी तैरे में ना पनिया में। मछली मारे के रे हैं तेरा समझ में आले मछली। हां, छठ के पारन हो रहले है कि पहुंच गेली मछली मारेला। एक से एक मिसाइल हुआ राती लगल का नंबर तोरा कुछ पता? पनडुब्बी 8000 किलोमीटर के मिसाइल है ओकरा में का गो रेंज वाला, रेंज वाला एक को ऐसा मिसाइल आ गया है रसिया के पास कि विश्व के किसी भी देश को जखनी मन होगा जखनी उध्वस्त कर सकता है। ये चीज अमेरिका के पास नहीं है। तो मतलब रसिया अमेरिका के विरुद्ध रहता है। तो हमरा ई बात बताओ कि मोदी जी जो हथिन, प्रधानमंत्री जी अपन हथिन, वो घुमा हथिन पूरा देश विदेश, अमेरिका से भी तू हमर फ्रेंड, रसिया से भी तू हमर फ्रेंड, ना समझाई। अरे त फ्रेंड हथिन त तू गलवा करे लगलू बार बार उनका। तो लगा थे मोदी जी, तू देख ले आज तक कि पेपर पढ़ ले पहले ना समझा ना देखली ट्रम्प के गला लगेलथिन, व्लादिमीर पुतिन के गला लगेलथिन मोदी जी। पेपर ऊपर ना पढ़ाई पापा रा काहे कुछ पढ़ते लिख दी बैनर हो रहा हो जा रहलो है। ना ना ना, बिन पहले हम ऑफिस में चल गेली है ना। भारत जे है ना ऑफिस में तू ऐसी आइले कि झाड़ू मारवावा तू तोरा झाड़ू मारला पढ़े के कुछो कुछो बोल जाते। चल जा अपन बतियावा। के रुपया घूस देली रे? छोड़ा ना। हां छोड़ा ना, विश्व युद्ध से घूस पे आ गेला तो कहेला गला लगे ना देखला फोटो रे। ये क्या बोल रहे हैं आप? वही जो तू सुन रहे हैं आप बर्मा बोल में तू जाते हिंदी। भारत जे है विश्व शांति संदेश देवे लगी बेदम रहा है, शुरू से देखबे करो है ना। तो हमरा लगा मोदी जी बीच में खड़ा होथिन कि ऐसे हम खड़ा हो गेलियो पहले हमारा लाश पर से चले पड़तो तोरा रसिया ना ना झूठ अमेरिका के मारेला। ट्रम्प के कहल कि हमारा दोस्त है तू तलाक करके बात होता हां सुनलु है। हां हां सही बात है ना ना झूठ होवे ना देतई मोदिया भी है, मोदी जी जो हैं युद्ध होवे ना देंगे, युद्ध ना होवे देंगे। घरे में युद्ध हो रहलो है बाहर के तू रोकबा एगो कहावत तेरा पे कहा चला। ए अंकल एगो बात बताओ, ये लेख कहावत कहे से पहले युद्ध होतो ना तो बड़ी मजा आई तो हमरा ऑफिस में छुट्टी रहतो। तो सुन ना लड़का ये बुढ़वा है ये, तू सुन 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 सुन, तू ऑफिस में कागो के पटक के मार ओकर बाद तोरा हमेशा परमानेंट छुट्टी हो जी, तू घरे बैठल रही है। ये क्या बोल रहे हैं आप? वही जो सुन रहे हो बनवे हिंदी के नाना तुम। खैर जो भी हो देखी है, देखो लड़ाई झगड़ा तो है कि देखो महाभारत काल में जो युद्ध होले हाल, हाँ। तो ओकरा में कृष्ण भगवान जो है तो कि अंतिम अंतिम तक प्रयास केलथिन कि न युद्ध ना होवे। कृष्ण भगवान बड़ी चालू हलथिन, तोरा हम बता दियो। चालू चालू हलथिन, उ शुरुए से जाना हलथिन कि मगध जो है, हां मगध के जो सम्राट है जरासंध, समझ बात ना हो मगध पर उखी से आयल हलो कहे कि जरासंध उनका रन छोड़ नामे रख दल के हाल छोड़ के भागे गेल थी ललता। हाँ उन्हें छोड़ के नाम रख दिया ना, जब भगत पर गरम रहते थे ना भीम द्वारा मरवा दिए जरासंध को। वही तो कह रहे हैं कि हाँ। कृष्ण जी बड़ी चालू थे। हाँ, चालू तो थे। बोले तो महाभारत तो होगा बाकी जो पापी है उसको मारना। हाँ। और उसके बीच में रोड़ा कौन है? तो रोड़ा है मगध नरेश जरासंध, उससे ज्यादा ताकतवर कोई नहीं है। हाँ, उसको हाँ। कोई हरा नहीं सकता है। बिल्कुल बिल्कुल भीमे से हारते हैं जी ना ना तक ना बताई थी कि सीख के ऐसे फेंको, तब तक मरे वाला ना ले ना हले, जब चीर के फेंके तब जुड़ जाता। एक बात तो हम बता भाई, हाँ। ये अखनी जब युद्ध होते ना, हाँ। ओकरा में ऐसे ऐसे करे से काम ना चलते अखनी तो भाई जी। हाँ एगो पहले बात बताइए हमको, अभी आप यहाँ किम जोंग पर गए फिर गए उन्हें भूरा कबाल वाला नहीं, आप पहले रुकिए, हमको एक बात बताइए पहले। आप लोग अभी विश्व युद्ध पर थे, अब महाभारत में चले गए, कौन जरासंध कृष्णा जी कोची कोची कर लगे। अरे तो युद्ध के तुलना कई थी रे बुढ़ बात है जी, मार को घट रहा ले रहा। उस समय भी युद्ध भी होला ना विश्व शांति के स्थापना के लिए। महाभारत कौची हले? महाभारत एक बहुत बड़ा युद्ध हले जे विश्व युद्ध कहल जाए ना, एकदम समझदार ना है छोड़ा, वही महाभारत हले। तब महाभारत इंडिया में ना होला हले। हां तो इंडिया में होला हले, तो घड़ी बहुत ताकतवर राजा रहा हलथिन। उ घड़ी ऐसा ऐसा अस्त्र हले कि परमाणुए बम नियन उ घड़ी अस्त्र अस्त्र हाय राम ब्रह्मास्त्र ब्रह्मास्त्र देखी फिल्म मार ले आलिया भट्ट और रणवीर कपूर के तू देखे गेला हल? अभी आइए रहले रे गधावा कहां से देखे चले ना अस्त्र शस्त्र। हां अस्त्र शस्त्र दिखाइते महाभारत में, ऐसा बात ना है तू ना देखलियो में ना ना ओकर लिखल तो कम से कम प्रमाणिक है ना ना का टीवी के रोजी हला ई सोची देखते। त तो वही सब बात है कि इतना इतना झगड़ा अथी होलै, तो ई सब आजो हो रहले है। प्रथम विश्व युद्ध होले, द्वितीय विश्व युद्ध होले, अब है कि तृतीय विश्व युद्ध के भी संभावना आ रहले है। तब हमनी यही मनेबै कि देश से दुनिया से कि ना होवे, है कि ना। हमनी चाहे शांति स्थापना होवे, ई गधवा नियन ना कि छुट्टी मिल जाए युद्ध हो जाता है। ना ना युद्ध ना, युद्ध बिल्कुल ना, युद्ध ना, सब प्रेम सौहार्द शांति से रहे। यही सब है कि हमनी करही है, निहोरा करही है कि तो हनियो ऐसा प्रार्थना करू रोज सुबह सुबह अगर मंदिर जाओ तो कि विश्व में शांति स्थापना रहे, प्रेम बनल रहे, है ना। है मगध उगध में सब मगध के जितना हथिन सब प्रे करथिन, मगध के प्रेयर सुनल जाए। यस यस, यही सब बात से हमनी जो है आज के जो चर्चा है ये समाप्त करवाए। बाकी भगवान से प्रार्थना करवाए कि जुगल किशोर के जरिए बुद्धि आव देथिन। और के साथ जय मगध, जय बिहार, जय हिंद, जय हिंद। लेकिन ऑफिसिया ना बंद रहते लोग तो अच्छा छोड़ा कोई बात ना। अच्छा मिल जी तू बुद्धि प्रार्थना कर दिलियो है।